Hello everyone, जो तोरा नौ सांझा का हम लांग सुफी होते फिर ऐसा नहीं YouTube channel तिने नि टाइटल एंड थंबनेल लोग इतना अवश्य बुझी तो खाना मोटा मोबिरू कोई दिन से कांग ऑनलाइन में मार्केट शॉपिंग खाई क्या तम तम मनाहन का अब आंग तो डाउन एमने ब्लॉग में बिशन तिरा फोनो का वेबसाइट रिटर्न डॉग खाई क्या फाइनली से फोन तांगी का मान का अब किसा दाम जब वो कॉम्बो रंग नहन माने अब जो दोनों रिटर्न खाई मार दे क्या ऐसे पन हाई में आने साइज ने जे साइज ने ऑर्डर माने और साइज ने से चिकन डॉग शॉप पायो हाई बाकी जो रिटर्न खाई मार तो कौन तो काम शॉप पाता है क्या नारे gitu अब नो ना जे आमा बैंक बाजार थांगे चिकन खाई तो मान तब जे बा बैंक ऑर्डर खा तब के कट शॉप पाइसि अब नो जतन चिकन दी तो का हाय बानो गागनि जरा तुई सम्माने चिकन लिया अब नांते फ्रेसा नगर सुबिना ना हेतु का किला बाजार थांपुरबो ताम पाइ तो फाबो न खुलुक जागायाव या पुला नि जाबो अब नर नुखाना अदिना किला थांपुरो तो बे खामान अब कोइजन से ऑनलाइन न नामाने किन्तु अदिन न थासो काला ने अम्ब्रेला कुर्ती नरक नुखाना अदिन किला थांमाने के फाइ सोसाइटी को किबिथि तंका मसिनि एनिवर्सरी बागी मिस्टर सिंह मानता एनिवर्सरी निसना माने जेन एनिवर्सरी दिन आं कानि मानाय दिहिन तो एनिवर्सरी को तो आंगाय फागा थांगा दं माने हाइन बनि कानि मालिया अदिन किला थांपुर सोबि थाङो आं सब समय न रेड कलर मेरून कलर नेवी ब्लू कलर रक मानसि इ सुमजागो मोनो आनि फार्स्ट इ कलर स्काई कलर कुर्ती जो मान म मिस्टर सिंह नि चॉइस कोन आं कोइखुन कता बगना मान जाने के बसाव मना देने के मना मान म बस कांगाव को म हाइके डिजाइन खाइजा फुफुर आरो बुदाम मको फार्स्ट के कलरिंग बुदाम जोरा जोरा के साइड जोरा रो तो याक टू बो 3/4 याक तो बो लेस और थेपाजा और बो लेस थेपाइदो खानि बागै नाइथो होता दे और बताओ अनि और जे पेंटिंग थाइमानि अब अंगला बुबा बुमुल खां कोरा नाइथो जाबाय थायो रिनि कोरा बुमुल का हामबुरी बुका हाम कॉटन नि रंग बुकाय गया ओदिन सुसा माने किसाबानो रंग काय गया के याक तो जे बुमुल जा गुलाब आबुबो तलाबो हानि तलाबो थाकेन बुजा गानाव अ लेस्ता बजाव yang बाय या पाइरोता ये पाइर मारखा ना हिजा खां एमने अंग्रिनि पूरा ना हिजा खा माने कालार तुलुलु कालार स्काई कालार थायो के बुमुल बुना हिजा खा रिबो पूरा का हम सुमै पूरा कंफर्टेबल होय दो नरक बाहाय नां जाखा कमेन्ट खाइसादि इ पूरा ना के म आं मिशोनि ना मानसि मिशो वासुबि खालामबाय थाया अब नं कोने ने स्टार मार्क नाय मारोता मुसुबुरि गाहाम बुइनार ना जा पर पाइजा अब नाय ऑर्डर के गाहाम मुसुबाय सेकेंड अंखा मन रगना अदिन किचन रे नुखाना जे देना किला थाइ फाइ खानो जरा मेला थाइया दांगन मेला आपुरो आंको एक और कुर्ती न सुमै थाङो अदिन साजन सुमुमा छबि तो मानसि किसा लुज ओय आं मन तैसा मा सुबिना हेके आं ओ कुर्ती मार्के नाइथो जाखा जे आं कइटा कुर्ती रिया दाबुन बिसिनि नाम्बार 1 आव खामो आं मन मार्के नाइथो जाखा बिनि पूरा रि पूरा काहाम आं सफ्ट ओंइ दङो सुतिनि बिसिङो तो मबो मको याक तो के लेस थेबो जक चिकन दुइटा लेस थेबाय का पाइप कोन पुरoi और साजुजा और योनो किसा हेके लेस थेबाय पाइप हेके रि रखाता आरि ने बुमलो नाइति मसा बुमल हासि दो मको apa no masani kala ya bumul ba masahai kata mere marang to only ya kala ro ko mo bai mo angkat bumul isi hatu porari no hai aro ko totra bisara les thapai dir ka kolok ke sudara les thapai ka aro bu bodam to tinta chigon bodam simple khana amo bodam te kisa nai thugo mo bodamo kisa kas khaijal simo achuk sidaya mobile haipa no ang pore nang na upon camera phone dir bano tola ke kono kore tola ka jeng pore simple lai to khakla bo kai ja khai kya tai yak to simi khai dir kha o kona je bodamo kha hake design khai dir kha nai thok ke tinota no hake dir kha ore next kha ओको मखा मेरुल कलर ने म पुरारियो न आन हाके डिजाइन खाइजा बी हाके तला थांजाता बी फानु बी कठोर जात
Purario na hai ang mo mobile no kurke te kisa nakyo kan nuka no sokoy male kala kisa tab shida gan hota ar kala te kisa naja mero kala bhano kisa naja keno ka nor ta na bisi bang nuka na kurte ang sob sob no three quarter osuda ana ka selo shilo ahage kurti se ma tha comfortable simana nya kurti rokta mobo three quarter no और हल्का सा किस्सा पाइप सलामी रखा लेस थे पावे ना एक तो वो डिजाइन पूरा फुल बॉडी वो डिजाइन और तोतरा वो किस्सा कि और किस्सा किस्सा लेस थे पाई रखा और जो तो किस्सा किस्सा लेस थे पाई शुभी रखा और वो रीनी बिशंग बुडाम दावी थाका तो री शुभी रखा और एक टा दुईटा तीनटा चारटा बुडाम पूरा दी comment khanya ta pok di ang ta phunui tong nong no norok ane or dress nung sing bubo norong ni sa jang manita bubo norong na chu ta sa bo bubo na chu jaga joto borong na ekta choice ongi me ha diba jen je choice tong joton comment khai sa di sa bubo na chu jaga isa ko bubo ni busuk dam ang abo side di screenshot di roano bo dress ni busuk abon norok maine abon pore angkha korbo mobu shuti ni shuti pa na mo di sa post ko che jat asu sob jai ja mobu three quarter পাই রং খাম হয় এটা পাই দোনো সাইড তো নো আর বুম লকে না হানে তা মো বুবা দিন সানে মো আং সানা সুলং le ta buba থাকলা বহে কে মো হয় ডিজাইন খাই ও ডিজাইন পুরা yang tola sangta kolong mat পুরা tola jora mo ko ko yang tola ko no te paip puru ko kutung ko puru les tengata mono wasen yang tola jora to ka ya থাকলা বহিসা ডিজাইন খাই দেগা আসুন ইয়াক তো নেরি ননো আর খাকলা বখে দেই দোনো সাইডটি লেস ফুট থাইবাই দেই কথা আবন পরে অংখা কালার পরে তুলুলু কালার দাদা মো খালি ব্লাইট করি কালার হাই ওই তো মো বলান কথা জানাই তো কাহনি বাকি লাইট মো থ্রি কোয়ার্টার water और bisa rezaki tibuy dori ganang to se thebel les bumol hinka misare nangro nai na shit bumol heke hai pura full body mo bumolta ar totrang khama shoulder kana oise totra sorab jata और chisa tegui rekha और उते किसा les thebei diu और les thebei diu ka প্রত্যেকটা কোনো বুড়াম তো বলে আংটা খেল খাই নাই যাবো মা আং খেল জি খাই যে ওরা বুড়াম থেকা ওরা খাই বুড়াম কোথা পাই রোকা ছয়টা একটা দুইটা তিনটা বুড়াম থেকা আং খেল জি খাই যে গা অর্ডার পুরো তা বুঝি ননো ফোন বুঝি নাই যাও যেন প্রত্যেকটা কুর্তিও নো বুড়াম তো তলা কোনো করে করা সিম্পল না বমল কাছে পাই না করা mo bu sai tong song khe ang ta sai khai này di ban nawa ako no lo hong kha la je bo dong no kono jana bi ke set mon logi chut bu tong wa aso bu tong o ko mo to kha kala bu ke pura design tha ko nai to ke de jana ji de yak to bo do ta design pura tha mo bo three quarter no ya ang ke pura na ku jaka ke mo na ku jaka ba o jaga kalar pura na ku jaka ha mo hai kalar ho se bana ri sin na ko sum khana waisa ang big bazar to pura big bazar ni pai man kai de mon boss ro khasho ni la no bi fil ni ri sin ba তখন যে বনাও না প্রমাণে যত না পিওর সুতি ni ri না তা এমো এক তলা খাইছিন যে পুরোই তাই কোন और ओरी रखे ओ याक तो गाना नि पाइबा नाइ तो काम सेरे मोने लोगिस फुट बुतंगो mo ka shoot ang order man ke shoot kana wo tolaw ta shoot tolaw yak kana wo mo haya pai do to man ju yak to ni pai hai to shop pai ma ke pai do je mo ka shoot mong kha asal ke pura net ni an makal tu kon dai to net ni ekhano asal kolok ane tu hai bolok kolok ro ni bai ni ke asal kolok nai ya diba una kolok ta
তো অনলাকে মারখানো লব কেন অনলা কল না সুদা সুকান এই অনলা নব কলম মাছ ইয়াসকো জরা থাঙি দङ তো দাহে কি হাইkana হাতা অনলা বালারাव হংকে খাপিয়াव মজক তো হাই বরফ কলম রক্তা অনলা কলম অনলা না যে লাস্টে তিন অনক ফনক পাই মানে 500 ang Flipkart ni nawa ang kana ti tang screenshot di no ka no no ba kana bubo busuk dam ga last ta ka tongpo abong khang kila tinga da kila thapuro pai to mai pala jo no hina bile mona suti ni pala jo kumul ganang si ang bisam mo jo onek jon chin buri no kan man no kha ang mono waisa kan kha odino phai no khoro mela thangpuro ananda mela odino ani thang ri pura kahamsi cotton ni kila bazani kaise sino ne paiti hega ta na seti donai mo kila bazani pai ar mo ang 200 টাকা না যা খা বেলাই দাম দে না যা খানো কিছু কমেন্ট খাই সাবাইলা নর যদি mo খাই সেম টু সেম কেউ কানাই যদি দং খে আং কিছু সাদি মানে আং জালাই যে দাম না যা খা না তে কিছু দাম খলাই বাই যে মানসিনি bisa modra bo biang sai to go কোন বাজারও কম আনছিল কম খান মানি মানাম তো হায়া দিবা আংলে 200 টাকা না যা খা আনো 280 টাকা সামান 200 টাকা দি বসি দি হেগা আইসাল স্ট্রিট অনেক ব্লেক কিলা বাজান হায়া দা আগে আসুনো আমি কয়দিন নমই অনলাইনে শপিং খাইমানি বাজারে শপিং খাইমানি ফোন গইরেগা যতন কমেন্ট খাই সাদি নারা বুবা নাইছে যা খা বুবা চা যা কার সুতনি দাম ন যে সানাটা পকরি কেউ যদি মহে কান মান তোকে পুসুক না যা তা তিনিন বাগৈ আসুনো খানাতে কিছু একটা তাল ব্লক দিনার ওই মালয়েশিয়ানো যতন হরকা হাম ইমান কাহাম